जाकी रुठासूं त सरी कीन सजण लिय इझे आयासूं पसो निर्जायूं नीह जूं। वरी काॾे तयारी आहे तव्हांजी? हा, सुभाणे अमन रैली आहे, इन लाइ तयारी पियो कयां। इहा अमन रैली तोखां सिवा नथी थी सघे। बिना मुंहिंजो वञणु ज़रूरी आहे। तुंहिंजो वञणु छो ज़रूरी आहे? इन करे जो इन रैलीअ जो समूरो एहतमाम असांजी अमन कमेटी कयो आहे। मां त चवां थो त तूं बि मूंसां गॾु हल। न न, मूंखे माफ़ कयो। इन रैलीअ में ॿिया बि त माण्हू हूंदा न। हा, नंढा वॾा ग्रुप जेकी अमन चाहिनि था से त ज़रूरु हूंदा न। चइबो त घणा माण्हू आहिनि। उमेद त तमामु घणी वॾी शिरकत जी आहे। ऐं जेकॾहिं मां चवां त तूं सुभाणे न वञ त पोइ? मां अमन कमेटीअ जो चेयरमैन आहियां। जेकॾहिं मां बि इन रैलीअ में शिरकत न कंदुसि त छा माना त सुभाणे बि तूं मूंखे वक़्तु न ॾींदे? ॻाल्हि खे सम्झण जी कर, इहो अहम मसइलो आहे। उन सां गॾु क़ौमी काज़ बि आहे। क़ौमी काज़ मां फाथी आहियां न क़ौमी काज़ मां बि त तुंहिंजी मोहबत आहियां। क़ौमी काज़ हिकु ॾींहुं ॿ ॾींहुं तुंहिंजो सदाईं क़ौमी काज़। बिना, तूं त हर मसइले खे हर ॻाल्हि खे सम्झे थी, पोइ बि आख़िर मां नथी सम्झां। मुंहिंजी सम्झ हाणे जवाब ॾेई चुकी आहे। मां पंहिंजी मोहबत खे रोज़ स्लेब ते टंगे नथी सघां। ॾिस बिना, तूं हरू भरू जज़्बाती थी थी। हा आहियां मां जज़्बाती, पर कुझु न। हाणे मां कुझु बि ॿुधण जे लाइ तयारु न आहियां। मां मोटी अचां त पोइ ॿियो को टाइम मुक़ररु करे इन ॻाल्हि खे ॾिसी वठो। पर जे तूं हिकिड़ो ॼणो न वेंदे त कहिड़ो फ़र्क़ु थो पवे? बिना, फ़र्क़ु पवंदो, बिल्कुलु पवंदो। कहिड़ो फ़र्क़ु पवंदो? जेकॾहिं असां मां हर हिकु इहो सोचे शिरकत न कंदो त मुंहिंजे वञण सां को बि फ़र्क़ु न पवंदो त पोइ त मैदान ख़ाली थी वेंदो। हुजे ख़ाली, अॻ में कहिड़ा तव्हां बबड़ ॿारिया आहिनि? बिना, को बि बबड़ शुरू में बबड़ न हूंदो आहे। हर बबड़ चिणग मां ई जनम वठंदो आहे ऐं उहा चिणग ई दुखी दुखी बबड़ थी वेंदो आहे। तूं छा थो सम्झी त तो चिणग दुखाई आहे? हिकु चिणग छा, मां त अनेक चिणगूं दुखायूं आहिनि ऐं हाणे बबड़ बणण में देरि न थींदी। हाणे मां कुझु बि ॿुधणु नथी चाहियां। हाणे तोखे हिक जी चूंड करणी पवंदी, या मुंहिंजी या हिन पंहिंजे क़ौमी काज़ जी। बिना, तूं त हर भर जो ज़िद थी करी। ख़ामख़ा ज़िदा या सजायो ज़िदा, हाणे तोखे हिन जो फ़ैसिलो करणो पवंदो। त पोइ मुंहिंजो फ़ैसिलो बि ॿुधी छॾ। मां पंहिंजे आदर्श तां तो जहिड़ियूं 100 मोहबतूं क़ुर्बान करे सघां थो।
जाकी रुठासू जाकी रुठासू अल्लाह तसरी की न सजन रे इजे आया सू इजे आया सू अल्लाह पसो निर्जायूं नी हजूं